आलोक राज बटले झारखंडी जोहार है, नमस्कार है और RSB multimedia recording studio में रौरे मन के स्वागत है। और एखन रौरे मन देखे लायक रही रेशमी कुमारी कर बहुत ही अच्छा भजन गीत आवत है और बहुत ही अच्छा गीत है और बहुत जल्द के फुल सॉन्ग ई करावी तो रौरे मन देख ली एखन RSB multimedia में रेशमी कुमारी के। और इनकर पहला गाना है और काफी सुंदर भजन लेकर के आवत हैं। उम्मीद करेला कि रौरे मन के भी अच्छा लगी तो रौरे मन वेट करू, इंतजार करू। और हम प्रयास रहेला RSB से दूर दराज से जे कलाकार मनावे ना से के डायरेक्ट पब्लिक से मिला कर प्रयास करेला, डायरेक्ट आम आदमी से मिला कर प्रयास करेला और उके प्रमोट करे कर प्रयास करेला। और उकरे माइज जे कलाकार मनाए हैं उके रौरे मन के देखे कर प्रयास कर ली। और हर दिन लखे रौरे मन देखत ही रिकॉर्डिंग टेबल में दीपक उरांव बैठल हैं और ऐसे एक बहुत ही सुंदर भजन गीत कर कंपोजिंग होए लाइक है। और उम्मीद करेला ये रेशमी कुमारी कर भजन गीत रौरे मन के भी अच्छा लगी। और कोई कमी बेसी रही तो ज़रूर इनके कमेंट करके बताब ताकि अपन गायकी में या फिर हमरे से भी कोई कमी बेसी रहत हुई तो रौरे मन जरूर बताब ताकि हम अपन गायकी में सुधार कर सकीला, अपन काम में सुधार कर सकीला। तो रौरे मन बनल रहो और रौरे मन के काफ़ी दुलार और प्यार देवे मिलेला और रौरे मन वेट करीला और देखीला हमरे कर चैनल के। और हर गरीब कलाकार और छोट बड़ कलाकार और दूर दराज से कलाकार मनावे ना वो मन के हमरे रौरे मन से मिलाए कर और देखा कर प्रयास करेला। तो रौरे मन वेट करो, इंतजार करो, बहुत जल्दी रेशमी कुमारी का जे गीत है से रौरे मन कर बीच देखे हुआ सुने मिली। रौरे मन वीडियो को ध्यानपूर्वक देखी कर ले। आलोक राज बटले झारखंडी जोहार है, नमस्कार है, धन्यवाद है।